हेलो, सीजी मूवी वाला देखत हो आप मन, मैं हरों खम्मू। देखो संगवारी हो, सरई मूवी यूट्यूब में रिलीज हो गे हे। जइसे आप मन ला पता तो होही, ईद के चांद बहुत जल्दी नजर आ जाथे, लेकिन हमर छत्तीसगढ़ी मूवी मन ह यूट्यूब में ओतना जल्दी नजर नहीं आए। ये पहली मूवी हरे जेन ह बहुत जल्दी रिलीज होए हे यूट्यूब में। एक बात तो हे, जब ले पता चले हे सरई मूवी ह यूट्यूब में रिलीज होए हे अइसे कहिके, तब ले आदमी मन के नजर ह ना यूट्यूब में चील की तरह हावे, कब रिलीज होए त कब देखन कहिके। कोई सेंस है इस बात की? अउ यही कारण हरे ये मूवी ह यूट्यूब में आते साथ 4 घंटा से पहली 1 लाख व्यू पार कर दिस हावे। देखो यार, बात करबो मूवी के त मूवी तो जबरदस्त हावे, शुरू से लास्ट तक सस्पेंस क्रिएट करके रखथे। वैसे फर्स्ट हाफ के बात करबे त ओतना खास नहीं है, ऐसे लगथे जैसे यूट्यूब वीडियो ही देखत हो, ऐसे लगथे। वैसे भाई ये सब चीज ना मूवी के बिल्डअप के लिए बहुत जरूरी रहिस। चीटिंग करता है तू, चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। लेकिन भाई मूवी के असली मजा तो दूसरा हाफ में आथे। सस्पेंस, हॉरर, थ्रिलर अउ कॉमेडी, ये सब चीज ना सेकंड हाफ में ही देखे बर मिलही। कहाँ ले कहाँ तोर बात में आके जंगल में आ गया। तेरी जात की पैदा मारू साले। मोला ना आनंद मानिकपुरी के काम बेस्ट लगिस हावे। पूरा मूवी ला अपन कंधा में उठा के रखथे अउ ओकर मेहनत नजर भी आथे। अउ सीजी मिथुन के बात करबो त ओकरो कॉमेडी अच्छा हावे। पालू साले, अरे तेरे नाम का मेचका पालू, अरे पापा के नाम का कुत्ता पालू। देखो यार, पूरा मूवी के बात करबो त मूवी तो फुल एंटरटेनिंग हावे। शुरू से लास्ट तक एक क्यूरियोसिटी बना के रखथे कि आगे का होही कहिके। अउ सबसे बड़े चीज, मूवी देखत देखत जो भी सवाल तोर दिमाग में आही, वो सवाल के जवाब मूवी ह आगे चल के दे देथे। जैसे कि मूवी देखत देखत एक सवाल आप मन के दिमाग में जरूर आही कि मानता जंगल में रात नहीं होए का कहिके, अउ वो सवाल के जवाब भी मिल जाथे। तो गुरु लोगन, ये वीडियो में सिर्फ अतनेच बात करथन, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।